कतिका मया मैं करथौं राजा, तोला आज बतावत हौं। लहराबो तिरंगा संगी। नमस्कार संगवारी, जय जोहार। मैं आप मन के स्वागत करत हौं कोसले भाई यूट्यूब चैनल मा। अउ संगवारी, आज के जो वीडियो बने हे ना, तो मैं आप मन ला परिचय करात हौं संगवारी इंकर मन के। मैं मुकेश कुमार विश्वकर्मा। अउ मैं भुवनेश्वरी विश्वकर्मा। यूट्यूब में आप मन सर्च मार के देखू, मोर कई एक से एक गाना मिलही आप मन ला सुने बर। कोसले हमर भाई ला सपोर्ट करहू, जेन छोटे से छोटे कलाकार मन ला आगू बढ़ाए के प्रयास करत हे। धन्यवाद। खांडे भैया के स्टूडियो में ज़्यादा काम करे हौं। अउ फिर खाती गांव हे, अच्छा। दीपक साहू के यहाँ। अउ एक बार कवर्धा गए रहे हौं। स्टूडियो के साथ साथ अपन कहाँ कहाँ मंच कार्यक्रम में काकर काकर साथ काम करे हो? मंच कार्यक्रम में रवि जोशी जी हे, अच्छा। पाँच छः प्रोग्राम ओकर साथ दे हौं। जी, जी। अउ हेमलाल चतुर्वेदी हे। अच्छा, सुप्रसिद्ध जो अपन राजश्री स्टूडियो में गाथे। हाँ, हेमलाल चतुर्वेदी जी हे, ओकर साथ पाँच छः प्रोग्राम दे हौं। अच्छा। हाँ, फिर 2 साल से रामायण में कुलेश्वर ताम्रकार जी, हमर कका हे, ओकर साथ में 2 साल चले हौं। अच्छा, सुप्रसिद्ध और बहुत पुराना कलाकार हे, ओकर साथ भी आप मन हा, हाँ, कार्यक्रम करे हो ना? हाँ। बहुत ही सुंदर भाई। यूट्यूब चैनल बनाए हो, इंस्टाग्राम बनाए हो, तो बता दो, काबर कि मोर जनता सब्सक्राइबर भाई ना देखथे कि कोई जेकर गीत ला हम सुनथन, ओला कौन तरफ से पा सकन। और यार, भुवनेश्वरी के मोर फर्स्ट वीडियोस आप मन के बीच पहुंचत हे, तो यार, एला बहुत ही लाइक करू, सपोर्ट करू। और मैम से पूछथन, तो मैम, आप मन कतेक समय से ये गीत लगात हो? उम्र से कतेक समय से? मैं ह तो बचपना से गात हौं, मोर पिताजी तबला बजाथे। अच्छा। हाँ, ओकर साथ आप मन के पापा जी हा, हाँ, तबला बजात रहिस, सब आप मन बचपन से जात हौं। जात हो, है ना? फिर बीच में शादी के बाद छोड़ दे रहे हौं। अच्छा। फिर कैसे प्रोत्साहित करे सर जी, आप मन ला बोलिस का कि आप मन अपन कला ल दिखावव? त वो बोलिस हे कि अतका अपन गात रहे हस, त काबर छोड़त हस, चल मैं लेगहूँ, ऐसे ही के। त फिर 8-10 साल होगे, फिर चलत हौं। हाँ। जो कि मैं अपने मैडम को छत्तीसगढ़ी गीत के गाने के लिए हमेशा सहयोग प्रदान करता हूँ। बहुत ही सुंदर। सर जी, आप मन ला कोई टोकथे टाकथे थोड़ी कि आप नहीं, मोर घर से ना। जाओ, ये अच्छा लाइन नहीं है, ये लाइन में मजेदार नहीं है, ऐसे कुछ नहीं बोले ना? नहीं, नहीं टोके। मोर सास ससुर से भी सपोर्ट है पूरा। अच्छा, बहुत ही धन्यवाद एकर लिए। मैं अभी साधना म्यूजिक जय खांडे के पास से ही हमेशा आता हूँ और खाती वाले दीपक साहू भाई है, उसके पास ही ले जाता हूँ। और मेरा विश्वनाथ भाई है जो खाती के रहने वाला है, उसके भी रामायण में कंटिन्यूस 2 साल हो गया है। रामायण के लहर गंगा के नाम से चलता है, उसी में भी जुड़ा हूँ मैं। बहुत ही धन्यवाद। तो मैम, एक आध गीत सुना दो ना, काबर मोर भाई हा देखे बर तरसत हे। अब या आप मन के कोई आगामी गीत आथे तो बताओ भाई, एक आध गीत करके। और अभी 1 साल हो गए विश्वनाथ जी के साथ में रामायण में भी चलत हौं अभी खाती वाले। तो एक आध गीत सुना दो। वो मोर अच्छा गीत है, मोला अच्छा लगथे वो गीत हा, जो प्रीतम जंघेल जी रचना करे ओला। जी। तो गाना हरे, कतका मया मैं त करथौं राजा। कतका मया मैं करथौं राजा, तोला आज बतावत हौं। कतका मया मैं करथौं राजा, तोला आज बतावत हौं। जगह जगह मोला लेगे लाने, तभे तो नाम कमावत हौं। जगह जगह कलाकारी कराए, तभे तो नाम कमावत हौं। मोरे राजा, मोरे हीरा, मोर मयारू, मोर पीरा। ये मोर फेमस गीत है। कतका मया मैं कर नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, मैं विश्वनाथ साहू, मोर गांव ग्राम खाती हे, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़ के निवासी हूँ मैं। अपन गीत कतेक समय से गावत हो? वैसे तो गीत संगीत में मोर बचपन से शौक हे। मैं जब छोटे से रहे हूँ तो मोला रोना आवय, समझ जा। तो रोना आवय तो मोर यहाँ दादाजी हे, वो रेडियो मोर सामने रखय, रेडियो रखय ना तो मैं चुप हो जाऊँ। ऐसे ना मोर दादी हे, मोर माँ हे, वो मन बताथे। तो संगीत से मोर बचपन से ही शौक हे। तो बचपन से ही आप मन ला दादाजी के माध्यम से ज्यादा प्रेरणा मिले ना? हाँ, बचपन से ही मैं आकाशवाणी रायपुर केंद्र से जो भी गीत संगीत आवे, ओला बचपन से सुनत आत हूँ। और ऐसे सौभाग्य मिलिस कि हमर भैया श्रवण कुमार साहू और हमर गुरुदेव कहा जाए संतोष साहू के मार्गदर्शन से मोला आकाशवाणी के लोक मंजरी कार्यक्रम में तीन गीत गाए के अवसर प्रदान होइस हे। साथ ही साथ उखर मन के संगीत में हमर एक कार्यक्रम चलथे, छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच अमरैया। वो अमरैया कार्यक्रम हमर आईबीसी 24 के माध्यम से भी आप सब ला देखे के अवसर प्रदान होइस। तो और आप मन के गीत हमन ला सुने ले मिलही का मा? यूट्यूब के माध्यम से काकर मिलही ना? हाँ, यूट्यूब के माध्यम से मोर जतेक भी हे गीत हे, वो हमर खांडे भाई के स्टूडियो से, दीपक साहू जी के स्टूडियो से मोर जतेक भी गीत हे, ये खांडे भाई के स्टूडियो से और दीपक भाई के स्टूडियो से लॉन्च होत रहिथे। लहर गंगा मानस परिवार ग्राम खाती के नाम से एक मानस परिवार चलात हन। संगवारी हो, जान के बहुत ही अच्छा लगही कि भाई के एक चैनल हे। लहर गंगा खाती के नाम से एक यूट्यूब चैनल हे मोर। और लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो भाई चैनल का। वायरल तो कर देते हैं यार, लेकिन सब्सक्राइब देना चाहिए ना भाई। दबा दे यार घंटी यार। हो, अभी स्वरधारा स्टूडियो ग्राम खाती के माध्यम से आप मन ला आज़ादी के अमृत महोत्सव के पावन अवसर में एक बहुत ही सुंदर से देशभक्ति गीत मोर स्वयं के आवाज़ में, श्रीमती भुवनेश्वरी विश्वकर्मा के आवाज़ में आप मन के बीच में वीडियो 13 तारीख के स्वरधारा स्टूडियो से लॉन्च होने वाला है। तो आप मन से सादर निवेदन है, विनती है कि हमर गीत ला अधिक से अधिक शेयर करहू, सब्सक्राइब करहू, साथ ही साथ हमर अमित कोसले भाई के चैनल ला भी शेयर करहू, सब्सक्राइब करहू और साथ ही साथ हमर लहर गंगा चैनल ला भी सब्सक्राइब करहू। अभी जेन आज़ादी के अमृत महोत्सव चलत हे, ओखर ऊपर एक मोर गीत हे, जेखर वीडियो आप मन के बीच में 13 तारीख के आने वाला है। लव, ओ गीत के कुछ कड़ी आप मन के बीच में सुनाए के प्रयास करत हूँ। लहराबो तिरंगा संगी, लहराबो तिरंगा संगी, बन के नेहरू गांधी, भगा देबो जी देशद्रोही ला, लाना हे आजादी। भगा देबो जी देशद्रोही ला, लाना हे आजादी। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। लहराबो तिरंगा संगी, लहराबो तिरंगा संगी, बन के नेहरू गांधी। भगा देबो जी देशद्रोही ला, लाना हे आजादी। संगवारी हो, ये गीत आप मन ला स्वरधारा स्टूडियो ग्राम खाती के माध्यम से पूरा वीडियो आप मन ला देखे ल मिलही। 13 तारीख से 15 तारीख तक हमर भारत सरकार की योजना है कि स्वतंत्रता के अमृत महोत्सव में प्रत्येक घर में तिरंगा झंडा फहराए जाए। तो वही पावन अवसर में हमर मन के ये गीत आप सब ला देखे के, सुने के अवसर प्रदान होही। तो संगवारी हो, अधिक से अधिक लाइक और शेयर करहू, सब्सक्राइब करहू। मोर चैनल हे लहर गंगा खाती, जेन में आप मन ला हमर लहर गंगा मानस परिवार ग्राम खाती के जम्मो गीत हे, भजन हे, जेन स्वयं मोर आवाज में हे, और मंच कार्यक्रम में जेन हे, वो देखे ल मिलही। मोर स्वयं के आवाज में हे, श्रीमती भुवनेश्वरी विश्वकर्मा जी के आवाज में आप सब ला हमर जतेक भी रामायण के गीत हे, वो गीत आप मन ला देखे ल मिलही, सुने ल मिलही। तो संगवारी हो, अधिक से अधिक शेयर करे के, सब्सक्राइब करे के कृपा करिहव। भुवनेश्वरी विश्वकर्मा मैम से भी मोर भेंट होइस। ये आजे के नो हे यार, ये कलाकार ह बहुत समय से आगे बढ़े के कोशिश करत हे, अउ आप जनता मन ह ना एला सपोर्ट करो। मैं पोस्ट करहूँ तो वो पोस्ट ल देखहू भाई, काबर कि आपे मन के सब्सक्राइब म ए भाई ल सपोर्ट करहूँ। अउ फिर यार मोर दूसरा दिन दिख जाना चाहिए यार 500 सब्सक्राइब, अउ कर दू भाई। अउ मैमो अभी सुनम म आए यार कि वो भी अपन खुद के चैनल लॉन्च करही अउ शॉर्ट वीडियो बना के आही, तो साथ देबो कि नहीं देबो, वो ल कमेंट कर दो। अगर कमेंट साथ देना रही ना यार, तो नीचे कमेंट कर दो, काबर शॉर्ट वीडियो, ताकि मैम के भी चैनल वायरल होवय यार, अउ वो ला सपोर्ट मिले। जागरूक होना बहुत जरूरी है, है ना? तो वो जगह हाथ जोड़ के बोल दो ना कि अमन कोसले भाई, कोसले भाई ला सपोर्ट करहू। संगवारी हो, आप मन से यही विनती है कि हमर अमन कोसले भाई के चैनल ला अधिक से अधिक शेयर करहू, सब्सक्राइब करहू, लाइक करहू। भाई मन ह ना बहुत ही अच्छा कलाकार है और इकरे मन के साथ मोला मौका मिले पहली बार, फर्स्ट बार काम करे के, और इमन बहुत ही दिलदार व्यक्ति यार। तो सपोर्ट कर दे करो भाई, काबर कि मन खुद के अपन धन और पूंजी लगा के गीत गाथे। मैम से अगर कोई गीत गवाना चाहत हो तो निश्चित ये वीडियो के नीचे कमेंट कर दो, ताकि मोला बता दू ना भाई, तो मैं हा फट से मैम मेर एक सूचना भेजूँ। सांस्कृतिक और कल्चर से जुड़े हुए हे गीत, अच्छा लिखा और सुघर लिखा, सुने में भी मजा आवे और बोले में भी मजा आवे। और कुछ नेक्स्ट गीत लेके आत हूँ, जेन हा मैम हा गाए हे मोर चैनल में, अमन कोसले और स्वरमाला लोक कला सांस्कृतिक में सुने ला मिलही, वो भी राम अवतार भैया के। और मैम जी गाए हे, बहुत ही जबरदस्त ऑडियो वीडियो के साथ आवत हे संगवारी, तो वो वीडियो ला देखे बर झन भुलाहू। और मैम के गीत ला जाके सुन, और भाई साहब के भी एक गीत ला सुना। तो संगवारी, ये चैनल कैसे लगिस यार कोसले भाई, इहू ल बताहू यार, और मोर कार्य कैसे लगत हे तेनो ल बताहू यार, काबर कि मैं फर्स्ट बार अब कलाकार मन से मिल मिल के वीडियो बनात हूँ। तो संगवारी, वीडियो कैसे लगिस कमेंट करके बता दो। तब तक के लिए यार धन्यवाद, और नेक्स्ट वीडियो देखे बर बने रहा।